ڪونهي ماري. मैंने मुझे कहते हैं इसका हाथ छोड़ो और तुम अपने घर चली जाओ। मैंने कहा नहीं, मैं अपने शौहर का हाथ नहीं छोड़ूंगी। मुझे कहते तुम्हें हम गोलियों से उड़ा देंगे। नाम क्या है तेरा? मेरा नाम नौरीन। कहाँ से हो? मैं हैदराबाद से। हैदराबाद जी। से शकील अहमद। शकील से आपने पसंद की शादी? जी। अच्छा, आपके घर वाले आपको परेशान नहीं कर रहे हैं? वो कुछ भी नहीं कर रहे। सर, हिन बि मतिलबु न पंहिंजे घर वारनि खां लातालुक करे छॾी। मैंने कहा था- पंहिंजे घर वारनि सां लातालुक करे छॾी, हिन जे करे असां बसि पंहिंजी ज़िंदगी वो कुछ नहीं कर रहे, जो कर रहे हैं इसके घर वाले कर रहे हैं, मेरे घर वाले कुछ नहीं कर रहे। अहमद शफ़ीक अहमद वल्द हाजी ख़ान सियाल, मदीना कॉलोनी में असां रहूं था। असां पसंदि जी शादी कई आहे कोर्ट में, 31 तारीख़ ते दादू कोर्ट में असां शादी कई आहे। गोलियुनि सां अची मुंहिंजे घर में गिरिया आहिनि, मुंहिंजो निकाहनामो ज़ब्त कयो अथनि, मूं ते मुंहिंजी माई ते पिस्टल सिधा कया अथनि ऐं चवनि था असां तव्हांखे जान सां मारींदासीं, तव्हां शादी छो कई आहे? असांजो बुनियादी हक़ आहे, इस्लाम ऐं असांजो कानून असांखे इन ॻाल्हि जी इजाज़त ॾिए थो, तव्हांखे पसंदि जी शादी जो हक़ आहे, तव्हां कयो। मुंहिंजा मतिलबु न घर वारा, मुंहिंजा भाइर मूंखे धमकी ॾियनि था। मुंहिंजो भाउ हिकिड़ो फौजी आहे, ठीकु आहे, फौजी आहे, हिते अची माण्हुनि खे चए थो गुंडागिरी कंदो आहे, चए थो मां ISI में, ISI में कुझु बि कोन्हे। सर, पहिरीं शादी न आहे थियल सर, मुंहिंजी पहिरीं शादी हिन सां ई थी आहे। मुंहिंजी का शादी शकील अहमद सियाल सर वल्द हाजी ख़ान सियाल, वेठल ॻोठ थलो। मुंहिंजी का शादी कोन्हे थियल, मां हिन सां पसंदि जी शादी कई आहे सर। पसंदि जी शादी असां हिक ॿिए सां सोशल मीडिया ते कनेक्ट थियासीं, उतां असां मतिलबु न हिक ॿिए खे पसंदि कयो, असां शादी कई। हिन पंहिंजे घर वारनि खे राज़ी करण जी कोशिशि कई, पर हिन जा घर वारा राज़ी न थिया, पोइ असां मजबूर थी करे इहो क़दम खयोसीं। मुंहिंजे घर वारनि खे मां चयो मूंखे पसंदि आहे, मूंखे चयनि त न तोखे ॻोठाणी वठी ॾींदासीं, हे कंदासीं, हो कंदासीं, तोखे मारींदासीं असां। जेकॾहिं मुंहिंजो दिलि चवे थो जंहिं शख़्स ते ज़िंदगी सर मूंखे गुज़ारणी आहे, मां हुन सां गुज़ारींदुमि न, मां कंहिंजे चवण ते न हलंदुमि न, छो जो मूंखे पंहिंजो हक़ आहे। मूंखे ख़ुदा पंहिंजो मतिलबु दिमाग़ ॾिनो आहे, दिलि ॾिनी आहे, हर कंहिंजी पंहिंजी पसंदि आहे। उन्हनि पंहिंजी ज़िंदगी जीअं वणनि गुज़ारनि, मूंखे छॾे ॾियनि न, पंहिंजे मतिलबु न सुकून सां रहण ॾियनि। सर, कपिड़ा उन्हनि फाड़िया आहिनि, मदीना कॉलोनी खां वठी मूंखे गिरींदा आया आहिनि, हिते अची पिस्टल चैम्बर करे मुंहिंजे भाइरनि मूं ते मुंहिंजी माई ते रखिया, मुंहिंजी माई खे थफूं हणीं अथनि। सर, हुननि जो को हक़ त कोन थो लॻे न मुंहिंजी माई खे थफूं हणनि। हिते असां सर पुलिस प्रोटेक्शन कोन ॾींदी आहे सर। असां वटि जेको मतिलबु हुयो, असां कोर्ट मैरिज कई, असां चयो त हिकु ॿ ॾींहं खां पोइ असां प्रोटेक्शन वठंदासीं, जेतिरे देरि असां 2-3 रुपया हथु कयूं। सर, अची दहशत गर्दनि वांगुरु असांजे घर में गिरिया आहिनि, असांजा लटा कपिड़ा। जी सर, निकाह सर 31 तारीख़ ते कयो आहे, पंहिंजी रज़ामंदी सां पसंदि सां कयो आहे असां दादू कोर्ट में, सेशन कोर्ट में।